मसीह में प्यारे भाई बहन, आप सबके यीशु सहाय। और आज हमरे मन सबद स्कूल पाठ कर हमरे मन पाठ के पढ़े जात ही। तो आज हमरे मन योना के बारे में जो है पढ़े जात ही। तो जो शीर्षक है कि हमर सबद पाठ कर, वो है कि मसीह में आराम। तो चला, हमरे मन इस सबद पाठ के शुरू करे से पहले प्रार्थना करो। महान जीवित परमेश्वर पिता, धन्यवाद करीला इस सुंदर समय के लिए तो हमरे के देले। हे प्रभु, एखन हमरे मन सबद पाठ पढ़े जात ही, हमें मदद कर ताकि हमरे मन इके समझे के पारो, बुझे के पारो और तोर महिमा गौरव कर सको। और परमेश्वर, का मांगो, ते सब कुछ जानिस ला। ये मोर छोटे से प्रार्थना है, यीशु मसीह के नाम से मांगो ना, आमेन। तो मोर नाम है के समीर केरकेटा और मैं आज तोहरे मन के जो सबद पाठ बताई जात हूँ, उकर टॉपिक है के भगोड़ा संदेश वाहक। भगोड़ा संदेश वाहक। हमरे मन जानेला कि बाइबल में के हर परमेश्वर से भाग रहे और उ जो काम सफल जा रहे, वो काम के वो नहीं कर के वो दूसरा और भाग रहे से के हमरे सोबर जानेला। तो चला, आज हमरे मन उकर 4 कर 11 के हमरे मन निकला योना कि फिर वो बड़ा नगर निनवे, जिसमें 1,20,000 से अधिक मनुष्य हैं, जो अपने दाहिनी बाएं हाथों का भेद नहीं पहचानते और बहुत से बाएं हाथों का भेद नहीं पहचानते और घरेलू पशु भी उसमें रहते हैं, तो क्या मैं उस पर तरस ना खाऊं? तो हमरे मन यहाँ देखिला कि परमेश्वर ई पूरा हो, लेकिन परमेश्वर के ला जब वो मन कर मन परिवर्तन के देखेला, वो मन जो पाप से फिरे ना, प्रायश्चित करे ना, तो परमेश्वर कहेला कि मैं इमन के मन कर पाप से इमन के मुक्त कर के करके परमेश्वर चाहेला। तो चला, ही हमरे मन देखिला कि योना कर जीवन के बारे में। योना कर जीवन के बारे में जब हमरे मन देखिला, तो योना के जब परमेश्वर कहे लगी, तोय जा और उस निनिवी नगर में परमेश्वर के वचन के बताओ और उमन के कहा कि इस पाप से तोरे मन फेरवा। लेकिन हमरे मन देखिला, योना उस समय में घबराई जाएला, वो परेशान हो जाएला और वो का करेला कि परमेश्वर से वो भागे कोशिश करेला। तो हमरे मन इस बार का पाठ हमरे मन देखा थे कि मसीह में विश्राम। तो हमरे मन देखिला कि इस योना के कहानी के साथ में जो हम शीर्षक है कि वो का तिर मेल खाएला। योना जो रहे, वो कभी मसीह में विश्राम वो नहीं करलक और वो का करलक कि मसीह से वो का करे चाहलक, प्रभु से वो का करे चाहलक, भागे चाहलक। और हमरे मन देखिल उकर जो दशा का हुई रह सके, जब वो भाग कर कोशिश करेल और वो भागेला कि वो तरसीस के भागेला और वो जाएला एक जहाज में, जो कि उस जहाज में जा करके बैठेला भाड़ा दे करके। और जब वो मन तरसीस की ओर जाए ना, तो आधा रास्ता में हमरे मन देखिला कि बहुत बड़ा तूफान आवेला। इस तूफान में हमरे मन देखिला कि योना के जो है नदी में, मतलब समुद्र में फेंक देवल जाएला। तो इस प्रकार से हमरे मन देखिला कि परमेश्वर के योजना जो यहाँ पर बनल रहे कि योना के खातिर परमेश्वर विश्राम दे। तो हमरे मन देखिला, जब उके समुद्र में फेंकल जाएला, उस समय में हमरे मन देखिला कि योना 3 दिन तक एक मछली के पेट में रहेला। और इकर में हमरे मन पाइला कि मछली के पेट में परमेश्वर कर ले आराम करे के लिए, विश्राम करे के लिए उकर ले प्रबंध के रहेला। तो हमर जिसन नबी मन का जीवन में विश्राम कर जरूरत है। तो जब हमरे मन विश्राम नहीं करेला और परमेश्वर से दूर भागीला, तो उस समय में परमेश्वर हमर लेकिन योजना बनाएला, परमेश्वर हमर ले एक रास्ता देखेला। तो हमरे मन देखिला कि योना कर पुस्तक में कि योना कर जीवन में भी उसी प्रकार से परमेश्वर आराम देला। और बाद में हमरे मन 3 दिन कर बाद में जब हमरे मन देखेला कि परमेश्वर उस मछली की आज्ञा दे लगी, तो जा और उके निनिवी में उके मतलब समुद्र के प्रांत में उके छोड़ दे। तो इस प्रकार से हमरे मन पाविला बाइबल में। और इस बीच में योना का करेला? विश्राम करेला। विश्राम किस प्रकार करेला योना? परमेश्वर के पास प्रार्थना करेला, प्रायश्चित करेला, उ जो गलती के कर प्रायश्चित करेला। ही हमरे मन देखिला और यह चीज है कि जो है मसीह में आराम। हमरे मन जब गलतियां करेल, पाप करेल, उस समय में हमरे मन मसीह में जब हमरे मन प्रायश्चित करेल, प्रार्थना करेल, तो परमेश्वर हमरे के। और एक मौका देला। और इस समय में हमरे मन देखे कि योना जो है, योना के और एक ठो मौका देवेला। तो हमरे मन देखो कि योना जो है, और एक ठो मौका पाई करके वो का करेला, यानी और एक ठो मौका पाई करके वो का करेला। योना जाएला और उस जगह जगह में वो का करेला? प्रचार करेला। निनिवी नगर जो है, एक बहुत बड़ा नगर रहेला और बाइबल में कहेला कि वो 3 दिन कर रास्ता है कि करे कहेला। तो हमरे मन देखेला एक बहुत बड़ा नगर और योना जो है, 40 दिन तक वो वहाँ प्रचार करते रहेला और कहेला कि 40 दिन कर बाद में परमेश्वर इस निनिवी नगर के नाश कर दे। और इस प्रकार से हमरे मन देखिला कि उस निनिवी नगर के लोग का करे? प्रायश्चित करे ना, अपन मन फिराए ना और मन जो है सो फास्टिंग करे ना। जैसे मन कर गाय बैल, जितना भी जानवर या फिर जितना भी इंसान, यहाँ तक कि राजा भी उ का करेला? फास्टिंग करेला और वो अपना मेज के छोड़ करके वो राख में बैठ जाएला। इस प्रकार से हमरे मन पावेला, अगर राजा एक राख में या फिर गंदा जगह में बैठेला, एकर कारण का है कि एकर मतलब का है कि हमरे उन बाइबल में अगर पाओ तो बाइबल कहेला कि अगर एक राजा अगर एक गंदा जगह में या फिर राख में बैठा थे, तो ओकर मतलब है कि राजा अपन घमंड से वो उतर जाते, अपन घमंड के वो छोड़ देते। इस प्रकार से हमने उन पावेला, उस समय भी उस राजा जो है, अपन घमंड के छोड़ के, अपन जो पदवी की छोड़ करके वो एक गंदा जगह में, एक राख जगह में वो का करेला? बैठेला। और हमरे मन देखिला, इस प्रकार से जब परमेश्वर मन के देखेला तो बाद में परमेश्वर चाहेला कि मैं ये मन के का करूँ कि ये मन के क्षमा कर दूँ। बाद में परमेश्वर हमरे मन देखे, 40 दिन के बाद में परमेश्वर की क्षमा कर देला और इस प्रकार से देखिए, निनिवी नगर जो है, नाश नहीं होएला। लेकिन हमरे मन देखिल कि योना कर जो है, क्रोध भड़केला। यहाँ योना कर जो है, क्रोध भड़केला। हमरे मन देखिल कि योना 4 कर उकर 2 से लेकर अगर हमने 3 तक हमने पढ़ो, यहाँ हमरे मन पाविला कि उसने यहोवा से ये कर प्रार्थना की, "हे यहोवा, जब मैं अपने देश में था, तब क्या मैं यही बात ना कहता? इस कारण मैंने तेरी आज्ञा सुनते ही तरसीस को भाग जाने के लिए फुर्ती की, क्योंकि मैं जानता था कि तू अनुग्रहकारी और दयालु परमेश्वर है और विलंब से कोप करने वाला करुणाधीन है और दुख देने से प्रसन्न नहीं होता। इसीलिए अब हे यहोवा, मेरे प्राण ले ले, क्योंकि मैं मेरे लिए जीवित रहने से मरना ही भला है।" यहाँ हमरे मन देखिए, इस प्रकार से योना जो है, प्रार्थना करेला। तो हमरे मन अगर यहाँ देखो 2 में कि मैं जो देश में रहा, इस प्रकार से कहेला, तो हमरे मन देखिए, अगर देश में जब रहे, उस समय में का घटना है रहे। योना जो है, पहले भी एक नबी रहा करता था और नबी रहे और हमने मन देखिए कि परमेश्वर उनके बहुत सारा आज्ञा दे रहे हैं और बहुत सारा आज्ञा के पालन कर रहे हैं। हमरे मन अगर देखो कि मैं इकर एक कहानी बता देता हूँ जो कि उकर जीवन में हुई रहे। हिजकिया राजा, हमरे मन जानेला सोभार, हिजकिया राजा जो है, एक राजा था जो कि हमरे मन देखिए, दूसरा राजा अगर 14 कर 25 और अगर हमरे मन के पढ़ो तो हिया हमरे मन पावेल कि योना जो है, कहेला कि हमरे मन पढ़ दो एक बार, योना कर 14 कर 25 के, दूसरा की उसके 14 को 25। यहाँ पढ़ेला, उसने इजराइल की सीमा हमात की घाटी से ले अराब के ताल तक ज्यों का त्यों कर दी, जैसा कि इजराइल के परमेश्वर यहोवा ने अमित्तै के पुत्र अपने दास गथेपेरवासी योना भविष्यवक्ता के द्वारा कहा था। तो यहाँ हमरे मन देखिल कि योना जो है, एक बार परमेश्वर का जो नियम के वो पालन कर रहे और बहुत बार वो परमेश्वर के नियम के पालन कर रहे और आज्ञा के पालन करके बहुत जगह में वो प्रचार कर रहे हैं। और इस प्रचार के कारण हमरे मन देखिल कि इस प्रकार से हुई रहे कि एक राजा जो है, उनके जीत जीत जाएला, जो हिजकिय्याह का राजा का ये रहेला, ओके जीत जाएला, जो कि लखीस राज्य जो रहेला, हिजिया राजा का एक महत्वपूर्ण राज्य रहेला एगो। और लखीस राज्य के जब राजा जीत जाएला, ओकर बाद में हुआ कर राज्य कर सब आदमी के बहुत सताएला, बहुत सताएला। हमरे मन देखिल कि जे हर मन भी अगर ओकर अंडर में रहे ना, वो मन के बहुत सताएला, इजराइल कर आदमी मन के। और हमरे मन देखिल वो मन गुलाम बनाए लेला। और जितना कोई अगर वहाँ गुलाम रहे ना, उमन के उकर नियम के नहीं पालन करत रहे, उमन के वो का करत रहे कि वो जानवर कर चमड़ी के उके ये करके, उके सूखा करके, उके धूप में रख देते रहेला। और इस प्रकार से हम लोग बहुत सारा सताहट के हमरे मन देखिल उकर जीवन में जो कि हो रहे। तो इस कारण से हमरे मन देखिल कि योना जो है, उसी समय से वो जान देल कि परमेश्वर कितना दयालु है के। और हमरे मन देखिल कि जैसन वो भविष्यवाणी के रहे, उस प्रकार से वहाँ परमेश्वर वहाँ भी दयालु रहेला और दया करेला। और उके हमरे मन देखिल कि वो इसराइल लोग के ऊपर में तरस खाला और उनके बचाएला। तो इसी प्रकार से यहाँ पे निनिवी आदमी के भी परमेश्वर योना के जो भविष्यवाणी रहेला, वो चीज पूरा नहीं होएला। हमरे मन देखिल कि परमेश्वर मन के ऊपर तरस खाएला और मन के बचाएला। तो जब ये सारा चीज होएला, तो योना जो है बहुत क्रोधित हो जाएला और वो जो है क्रोधित ही करके या परमेश्वर के साथ में वो वाद विवाद करेला। और हमरे मन देखिल कि परमेश्वर कहेला कि जैसे याद वचन में हमरे मन पाली कि याद वचन कहेला कि मैं काहे मन कर ऊपर तरस नहीं खामु, जो कि इतना सारा आदमी है, इतना सारा जानवर है, इमन कर ऊपर का मैं तरस नहीं खामु? तो हमरे मन देखी अगर यूहन्ना 3:16 में कि जितना कोई परमेश्वर यीशु मसीह को ग्रहण करे ना, तुमन नाश नहीं हुए ना, परंतु अनंत जीवन पाना। इस प्रकार से हम लोग पाइला। तो वहां अगर देखो, तो निनिवी के नगर में भी उसी प्रकार से होएला कि निनिवी के आदमी मन परमेश्वर के मन विश्वास करे ना, भरोसा करे ना और मन नाश होए से बचे ना। पर आज भी हमरे मन यीशु मसीह पर विश्वास करे, भरोसा करे, तो हमन लेकिन नाश न के, परंतु अनंत जीवन है। तो मैं आप सबके यही कहे चाहो ना कि हमरे मन परमेश्वर पर विश्राम करे के हमरे मन सीखे के चाहिए। परमेश्वर पर विश्राम करके हमें जाने के चाहिए कि किस प्रकार से हमें परमेश्वर पर विश्राम करे के चाहिए। और जितना कोई अगर आज हमरे मन परमेश्वर पर वक्ता है, जितना कोई अगर हमरे मन परमेश्वर पर नबी है, हमरे मन के बहुत जरूरी है कि नोआ का, सॉरी, योना का जो है कहानी के हमरे के जाने के लिए। योना का जो है कहानी हमरे कितना अच्छा बताला कि एक नबी है के हमरे के विश्राम पर कितना जरूरी है के। तो योना जो है 3 दिन 3 रात जो है वो का करेला? विश्राम करेला। वो परमेश्वर से भागे खोजेला, लेकिन परमेश्वर उकर साथ में काम करे खोजेला। तो आज हमर साथ भी परमेश्वर का काम करे खोजेला, हमर साथ में वो काम करे खोजेला। अगर हमरे मन कोशिश करो हमरे मन विश्राम करे के लिए, तो परमेश्वर हमर साथ में हमेशा रहेला और हमर लगी लोग बहुत बड़ी योजना बना है। जैसे योना कर लेकिन बहुत बड़ी योजना बनाए रहे कि एक निनिवी शहर जो कि बहुत ही बदमाश, बहुत ही गंदा काम चलत रहे, उस जगह में परमेश्वर एक योजना बनाए रहे कि योना जाकर के वहाँ प्रचार करी और ई मन का अगर मैं मन फिरावे। इस प्रकार से बहुत बड़ा योजना रहे और बहुत बड़ा मिशन जो है पूरा करे के लिए वो मन जात रहे। लेकिन योना इस सारा चीज से वो का के रहे, बेफिक्र रहे और वो नहीं जान रहे कि सारा चीज होई के। वो चाहत रहे कि ईमन जो है नाश ही जावे। इस प्रकार से वो चाहत रहे। तो हमरे मन देखिला कि हमरे मन योना कर तरह जो है बने के चाहिए कि हमरे मन सोचिला कि जितना भी अन्य जाति लोग है, वो नाश हो जाओ। इस प्रकार से हमरे मन सोचिला कि परमेश्वर जो सोच रहे थे कि हमरे अगर विश्वास करो, तो हमरे मन सब अनंत जीवन पाओ। यह सुसमाचार के हमरे मन सारा जगत में फैले कि हमरे अगर विश्वास करो, चाहे जितना भी पापी क्यों ना हो, तो हमरे मन अनंत जीवन कर लेकिन हमरे मन स्थान पाओ। तो चलो, हमरे मन इससे शब्द पाठ के हमरे मन अंत करो। परमेश्वर आप सबके आशीष दे। आमेन। तो चलो, हमरे मन प्रार्थना करो इस सभा के अंत करो। महान जीवित परमेश्वर पिता, धन्यवाद करेला सुंदर समय को। लेकिन तो हमरे के मदद करने के हमरे मन योना के बारे में हमें सीख पाली। तो प्रभु, खास कर हम प्रार्थना करब कि जो कुछ भी हम लोग सीखे पिता, सीखे हमरे मन अपन मन में रख सकेला, अपन दिमाग में रख सकेला, मदद का। और परमेश्वर, अब जितना कोई भी आज आपके नबी बना है, जो कि योना की तरह है, उन भागे चाहे ना, उन सोच के तो मदद कर ताकि तुमन विश्राम कर सकना। हे प्रभु, आइए प्रार्थना करो ना कि हमरे मन जो जिम्मेवारी सफल जाए, उस जिम्मेवारी के हम लोग कर सकीला। और हमें मदद कर जरूरत है। परमेश्वर, आपकी पवित्र आत्मा कर द्वारा हमें मदद कर। तो प्रभु, का मांगो, ये मोर छोटे सुन दुआ उद्धारकर्ता यीशु मसीह के नाम से मांग।